सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हेमंत बिश्व शर्मा आज लेतन असम में मुख्यमंत्री पद के शपथ। उन्हें पश्चिम बंगाल में 43 गो मंत्री आज शपथ लेतन। शपथ ग्रहण के बाद पश्चिम बंगाल में मंत्रिमंडल के पहला बैठक भी आज हो सका है। महिला मिलिट्री पुलिस के पहला बैच सेना में शामिल करल जाए। एकरा से पहले खाली महिला सैन्य अधिकारी सेना में शामिल होवा हलन। देश में 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 3,66,317 तक पहुंच गया। अबले 4,091 आदमी के मौत के खबर 24 घंटा में है। अपन बिहार में 24 घंटा में 11,259 कोरोना संक्रमित भेटैलन त 24 घंटा में 67 आदमी के मौत के खबर है। 18 से 44 साल वालन आदमी पहिलका दिन बिहार में लेलन 79,238 आदमी कोरोना के वैक्सीन। सेवानिवृत्त होल 400 डॉक्टर के सेवा फिर से लेल जा सका है। लॉकडाउन उल्लंघन मामला में पप्पू यादव पर प्राथमिकी दर्ज करल गयल है। लैब टेक्नीशियन लव कुमार के मुजफ्फरपुर स्थित ससुराल में भेटायल 4,000 एंटी किट। देश में बैंक के महाविलय होवे से 10 गो बैंक के 2,118 गो शाखा बंद हो गए। कोरोना के देखई आज से दिल्ली में मेट्रो सेवा बंद कर देवल गेल। डीडी बिहार पर आज से मेरा दूरदर्शन मेरा विद्यालय कार्यक्रम के शुरुआत होए, जकरा में एक घंटा 9वां, 10वां, 11वां और 12वां के लैकन के पढ़ाई कैल जाए। उड़ीसा के मुख्यमंत्री नवीन पटनायक जनावर सभे के चारा लेल 60 लाख रुपया मंजूर कैलका है। जम्मू कश्मीर के पुंछ में सुरक्षा बल 19 गो हथगोला बरामद कैलक। चीन स्वचालित बुलेट ट्रेन चलौलक, जकरा में 5G technology के इस्तेमाल करल गेल है। चीनी रॉकेट 5V के मलबा आखिरकार मालदीप भीर हिंद महासागर में गिरल। मैक्सिको में जल स्तर नीचे गिरे से हर बच्छर जमीन 20 इंची नीचे धंस रहा है। काबुल में कल स्कूल भीर जे बम धमाका होल हल, ओकरा में मरे वाला के संख्या 50 तक पहुंच गया। नेपाल में आज प्रधानमंत्री हासिल कर सका था विश्वास मत। माउंटेन मैन दशरथ मांझी के छेनी और हथौड़ी देवे वाला सीबू मिस्त्री के देहांत हो गया। लॉकडाउन के चलते गया से बाहरे न भेजल जा रहा है यहाँ पैदा होवे वाला मशरूम, किसान सभे के हो रहा है घाटा। मगध मेडिकल कॉलेज गया में एक हफ्ता में तैयार हो जाए ऑक्सीजन प्लांट। कल मेडिकल कॉलेज में 12 आदमी के मौत के खबर है। नई गोदाम के सब्जी मंडी आज से आजाद पार्क में शिफ्ट कर देवल जाए। मध्य विद्यालय हरनकेल बांके बाजार के शिक्षक संजीव कुमार के कोरोना से मौत के खबर है। उन्हें आमस के प्रभारी चिकित्सा पदाधिकारी डॉक्टर मोहम्मद सुल्तान अंसारी के भी कोरोना से मौत के खबर है। गया के 95 गो मीडिया कर्मी सभे लगवलन कोरोना वैक्सीन। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के न्यूजीलैंड के खिलाड़ी सभे अपन देश न्यूजीलैंड लौट गए। मालदीप में ठहरल ऑस्ट्रेलियाई खिलाड़ी निशा में वार्नर आओ स्लेटर अपने में भिड़ गए। पाकिस्तान के तेज गेंदेबाज हसन अली 27 रन देके 5 विकेट चटकौलन और जिम्बाब्वे के फॉलो ऑन खेले पर मजबूर कैलन। हैमिल्टन जीतलन स्पेनिश ग्रां प्री। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अपन बिहार में 13 मई तक आंधी पानी के साथ जहां तहां ठनका गिरे के भी उम्मीद है। मौसम में अजब बदलाव हो रहा है। मौसम के ये बदलाव से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे, दिन में 5 बार से बेसी हाथ निमन से धोथे, कोरोना वैक्सीन जरूर लगाथे। और चलित चलित अपने सभे के एक बार फिर से बुलेटन काका के राम राम।